حوالي سان ته حڪومت ۽ مخالف ڌر وچ ۾ ڳالهين جو ٽيون دور جاري آهي. تحريڪ انصاف لکت ۾ پنهنجا مطالبا پيش ڪري ڇڏيا آهن. اوهان کي ٻڌايان پيا 9 مئي ۽ 26 نومبر جي واقعن جي جاچ لاء تحريڪ انصاف عدالتي ڪميشن قائم ڪرڻ جو مطالبو ڪيو آهي. ان حوالي سان اوهان کي ٻڌايان پيا ته حڪومتي ڪميٽي طرفان تحريڪ انصاف جي مطالبن تي حڪومت ۽ مخالف ڌر کي اعتماد ۾ وٺڻ جو فيصلو ڪيو ويو آهي. آگاهه ڪري رهيا آهيون اهم خبر جي حوالي سان ته حڪومت ۽ مخالف ڌر وچ ۾ ڳالهين جو ٽيون دور جاري آهي. تحريڪ انصاف لکت ۾ پنهنجا مطالبا پيش ڪري ڇڏيا. 9 مئي ۽ 26 نومبر جي واقعن جي جاچ لاء تحريڪ انصاف عدالتي ڪميشن قائم ڪرڻ جو مطالبو ڪيو آهي. اوهان کي ٻڌايون ته حڪومتي ڪميٽي طرفان به تحريڪ انصاف جي مطالبن تي حڪومت ۽ مخالف ڌر کي اعتماد ۾ وٺڻ جو فيصلو ڪيو ويو آهي. آگاهه ڪيون پيا اهم خبر جي حوالي سان حڪومت ۽ مخالف ڌر وچ ۾ ڳالهين جو ٽيون دور جاري آهي. تحريڪ انصاف لکت ۾ پنهنجا مطالبا پيش ڪري ڇڏيا آهن. وفاقي حڪومت چيف جسٽس يا ٽن ججن تي ٻڌل جاچ ڪميشن جوڙي وڃي اهو مطالبو ڪيو آهي تحريڪ انصاف. تفصيل معلوم ڪنداسين ان حوالي سان سنڌ ٽي وي سينيئر تجزيه نگار صديق ساجد صاحب کان جي سر ڪيا تفصيلات هي اس ڪميٽي ڪي حوالي سي جو اجلاس هو رها هي آگاهه ڪيجي گا. जी बिल्कुल, ये बुनियादी तौर पर तीसरा इजलास है जो कि स्पीकर अयाज सादिक की ज़ेर सदारत जारी है और इसमें आज तहरीक इंसाफ ने बाज़ाब्ता तौर पर अपनी तहरीरी चार्टर ऑफ डिमांड जो है वो पेश कर दिए हैं और वो 3 सफ़ात पर मुश्तमिल ये चार्टर ऑफ डिमांड है जो कि अपोजिशन लीडर उमर अयूब की के जो लेटर पैड है उसके ऊपर जो है वो पेश किया गया है और उसमें एक तो 9 मई और 24 और 26 नवंबर के वाक़यात की तहकीकात के लिए अलग अलग इंक्वायरी कमीशन तश्कील देने के का मुतालबा किया गया है कि सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस या फिर 3 हाजिर सर्विस जो जजेज हैं उन पर मुश्तमिल ये 7 दिनों के अंदर कमीशन बनाया जाए जो कि 9 मई के सारे वाक़यात, वजूहात, गिरफ्तारियाँ, बादी चेयरमैन की गिरफ्तारी, उनकी वजूहात, CCTV footage और दीगर जो मुतालबात हैं वो उसके सामने रखे गए हैं। फिर दूसरा जो मुतालबा है कि 24 से 26 नवंबर तक के वाक़यात की तहकीकात के लिए अलग से कमीशन बनाया जाए और जो सियासी असीरान हैं उनकी रिहाई के लिए जो है वो भी इकदाम न सिर्फ उठाए जाएँ बल्कि वफाकी और सूबाई हुकूमतें जो भी सियासी कैदी हैं उनकी ज़मानत पर रिहाई या उनके जो गिरफ्तारी के अहकाम हैं उनको मौसर करने के हवाले से या वो उनकी हमारे इकदाम की हिमायत करें। तो और ये भी आखिर में धमकी दी गई है इस चार्टर ऑफ डिमांड में कि अगर दोनों कमीशन नहीं बनते तो फिर PTI के लिए मुज़ाकरात जारी रखना मुश्किल होगा। बहुत शुक्रिया सर इस हवाले से आगाह करने के लिए। अहम ख़बर नाज़रीन सां शेयर कयूं पिया। PTI पारां पंहिंजा मुतालबा लिखत में पेश कया विया आहिनि। PTI तरफ़ां मुतालबो कयो वियो आहे त वफ़ाक़ी हुकूमत जे चीफ जस्टिस या टिनि जजनि ते ٻڌل ٻه جاچ ڪميشن جوڙي وڃن. ڪميشن آف انڪوائري ايڪٽ 2017 تحت ٻه انڪوائري ڪميشن قائم ڪيا وڃن. ڪميشن جي ججن جي مقرري PTI حڪومت جي گڏيل رضامندي سان 7 ڏينهن ۾ ڪئي وڃي. ڪميشن باني PTI جي 9 مئي بابت گرفتاري جي به جاچ ڪري. اسلام آباد هاء ڪورٽ ۾ رينجرز ۽ پوليس جي داخل ٿيڻ جي جاچ ڪئي وڃي. باني PTI جي گرفتاري بعد 9 مئي واقعن جي CCTV video جاري ڪئي وڃي.